पिक्चर तो अब्बड़ दिन के अगोरा रहिस हे, अउ अगोरा घलो रहे, देख भी डरे, अउ आप मन के डेब्यू फिल्म कैसे लगा सर करके? बहुत अच्छा लगिस भाई। पहली तो डर रहिस हे कि पहली बार हम फिल्म करत हन कहिके, अब वो डर खतम हो गे, लोगन मन के मया मिलत हे तो अच्छा लगत हे। जी हाँ। तो आप मन ला एल्बम के माध्यम से मया मिलिस, अब पिक्चर के माध्यम से भी मया मिलिस, अतेक मया रखहू कहाँ, वो बता दो। अरे मोर पास बहुत कुरिया हे भाई, घर वर बनवात हूँ मैं रखे बर। ऐसे का? टेंशन नहीं, हाँ। मंजिल ऊपर मंजिल टिकाहू। हाँ, तो हम दर्शक मन ला का बताना चाहत हव अपन डेब्यू फिल्म के बारे में? अब मैं यही कहना चाहूँ कि ही ही भक भक फिल्म तो आदमी बहुत देखथे, ही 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 वाला, है ना, जेमा कुछ संदेश छुपे नहीं रहा है। तो मैं ये कहना चाहूँ कि संदेशजनक भी फिल्म देखव जो, अब देखो मैं ही रायपुर में आ गया हूँ, है ना, तो मैं का सोचता पता है कि यार रायपुर शहर यार, खाए पिए दुनियादारी सब मिलथे, लेकिन यहाँ सुकून नहीं है। सुकून कब मिलथे पता है? जब मैं गाँव जाता हूँ ना, तब हरियाली देखता हूँ, मोर घर में परिवार के साथ रहता हूँ, घर में रहता हूँ ना, तब सुकून मिलथे। तो भाई गाँव में ही सुकून है, आप अपन गाँव के हीरो बनो तब दुनिया के हीरो बनो। तो गाँव से बड़े कोई चीज नहीं। तो आप मन के जो डायलॉग दिखथे एकदम तेज तर्रार वाला। अच्छा। तो ओकर बारे में का बता, एक बार डायलॉग ही मार दो सर आप मन के। तोला लगथे मैं तेज तर्रार आदमी हूँ जी? बहुत खतरनाक डायलॉग। नहीं, वो तो खैर देखो, ये है कि अगर कोई चीज के विकास करना है तो आदमी का सोचथे पता है? अरे हमला का करना है यार, ओला लड़न दे ना, हमारा काम थोड़े। लेकिन वो गाँव के हित बर लड़त, लेकिन गाँव के आदमी का बोलथे पता है? अरे वो होशियारी मारत, मारन दे ना, हमारा तो का है, दू टाइम की रोटी चलथे, खाना पीना खाते हैं। लेकिन नहीं, मैं ये बोलता हूँ, अरे दू टाइम की रोटी तो कुत्ता भी खाथे, लेकिन ऐसे जीना भी कोई जीना है? अगर आप सबके साथ होही तो विकास ला बहुत आगे लेके जाबो। हर लइका ला शिक्षा के अधिकार होही, गाँव में बिजली पानी सबके निवारण संगे संग करबो। अब ये तभे होही जब हम सब मिल के आगू बढ़बो। ये रहिथे, मतलब यही जीरो हीरो कहानी। जी हाँ, मतलब अकेला कोई कुछ नहीं कर सका भाई। बिना गांव के अगर गांव पूरा एक बस्ती बसे हन, तो एक अकेला विकास कर सकी कहिबे तो नहीं कर सके, ककरो साथ लड़ सकी कहिबे तो नहीं लड़ सके, है ना? तो सब साथ अगर मिल के करबो वो चीज तो आसान हो जाथे। तो ये है। आगामी चुनाव भी है सर, वही टारगेट करके आप मन डायलॉग मारे हो का? नहीं, नहीं, ऐसे बात नहीं, मोला तो स्क्रिप्टेड है भाई, जो मन बोलिस वो मैं करे हूँ, अपने हिसाब से थोड़े करे हूँ, है नहीं? तो मैडम के साथ फिल्म के कैसे लगी? बहुत अच्छा लगिस, मजा आगे, सब पूरा यूनिट टीम के पूरा प्यार मया दुलार मिलिस। तो वैसे भी मैं तो छोटा सा प्यारा सा नन्ना सा बच्चा हूँ, इसे, है ना? तो मतलब छत्तीसगढ़ में बहुत सबके मोला मया दुलार मिलथे भाई, जनता के साथ साथ। भैया, हम से पूछना चाहते भैया, हैं, भैया। कितना दिन से आप मन एल्बम करे हो, अब अभी आप मन ला लीड रोल मिले है पिक्चर में, तो कैसे लगत है बड़े के मतलब? अब हर कोई ला अच्छा लगे, कहाँ पर देखो, हम अपन आप ला खुद यूट्यूब में देखे हन। कैसे अनुभव रहिस आप? अरे अनुभव झन पूछो भैया, अब डांट पड़े मोला। हाँ। हमर पूनम साहू जी भी है साइड में, हाँ, हाँ। ओला हमन सकेलना चाहबो, काबर कि हाँ, हाँ। तो मोला बहुत डांट पड़े, काबर हमर नया नया रहिस हे तो थोड़ा कठिन रहिथे। हाँ। तेज तर्रार धमाका मचा है, लोगन मन के दिल ला लुभा है, तो फिल्म के माध्यम से कैसे लुभा है, ये बताना चाहो। आप मन मोला भुला गे रहे हो, अभी ये मैं देखी होती याद करे। नहीं, नहीं। दीदी, आप मन लुका गे रहे हो फिर हाल तो अभी। संगवारी मोला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। ये फिल्म आप मन के कैसे रंग लाइस हे, का कैरेक्टर आप मन करे हो मन सर के साथ, कुछ चैलेंजिंग रहिस का आप मन बर? आप मन देखे हो ना पिक्चर ला भी? हाँ। हाँ, तो मन भैया के बहन बने हों मैं हा, जो कि बहुत ही अच्छा है। अउ ये पिक्चर ला करके बहुत ही अच्छा लगिस हावे। बाकी आप मन तो देखे हो ना? हाँ। अउ सब ला पूछ लो, आदमी मन ला बता दा, तहन ओमन मत आवे टाकीज तक का, है नी? हाँ। हाँ, तुमन बता दे। चल जाए। कहना चाहत हूँ कि पिक्चर ला जरूर देखे बर आए। पिक्चर बहुत ही अच्छा है, एक्शन से भरपूर है, गाना भी बहुत सुंदर सुंदर है। त मैं दर्शक मन से अनुरोध करूँ कि पक्का ये पिक्चर ला देखे ला आवा। बिल्कुल, आप सबसे निवेदन है, बिल्कुल सिनेमा तक आवा। हाँ। नहीं, तोला बोलना चाहिए।